सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ जवाकुसुम संकाशं काश्यपेयं महादूतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ जवाकुसुम संकाशं काश्यपेयं महादूतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छित फलं देहि देहि स्वाहा। ॐ सूर्याय नमः। ॐ मित्राय नमः। ॐ राब्बे नमः। ॐ भानवे नमः। ॐ खगये नमः। ॐ पूषणे नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मारीचे नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सावित्रे नमः। ॐ भास्कराय नमः। ॐ अर्काय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छित फलं देहि देहि स्वाहा। ॐ सूर्याय नमः। ॐ जवाकुसुम संकाशं काश्यपेयं महादूतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छित फलं देहि देहि स्वाहा। ॐ सूर्याय नमः। ॐ मित्राय नमः। ॐ राब्बे नमः। ॐ भानवे नमः। ॐ खगये नमः। ॐ पूषणे नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मारीचे नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सावित्रे नमः। ॐ अर्काय नमः। ॐ भास्कराय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छित फलं देहि देहि स्वाहा। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ जवाकुसुम संकाशं काश्यपेयं महादूतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ जवाकुसुम संकाशं काश्यपेयं महादूतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ सूर्याय नमः। ॐ मित्राय नमः। ॐ राब्बे
নমঃ। ॐ भानवे नमः। ॐ पूषणे नमः। ॐ खगये नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मारीचे नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सावित्रे नमः। ॐ अर्काय नमः। ॐ भास्कराय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवांछित फलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवांछित फलं देहि देहि स्वाहा। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ सूर्याय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ मित्राय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ रावे नमः। ॐ भानवे नमः। ॐ खगये नमः। ॐ पूषणे नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मारीचे नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सावित्रे नमः। ॐ अर्काय नमः। ॐ भास्कराय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवांछित फलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवांछित फलं देहि देहि स्वाहा। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवांछित फलं देहि देहि स्वाहा। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ सूर्याय नमः। ॐ मित्राय नमः। ॐ रावे नमः। ॐ भानवे नमः। ॐ खगये नमः। ॐ पूषणे नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मारीचे नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सावित्रे नमः। ॐ अर्काय नमः। ॐ
ভাস্করায় নমঃ। ওম হ্রিম হ্রিম সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওম ঘৃণী সূর্যায় নমঃ। ওম জবা কুসুম শঙ্কাশম কাশ্যপেয়ম মহাদূতম তমরিম সর্বপাপঘ্নম প্রণতস্মি দিবাকরম। ওম সূর্যায় নমঃ। ওম মিত্রায় নমঃ। ওম রাব্বে নমঃ। ওম ভানবে নমঃ। ওম খগয়ে নমঃ। ওম পুষণে নমঃ। ওম হিরণ্যগর্ভায় নমঃ। ওম মারিচে নমঃ। ওম আদিত্যায় নমঃ। ওম সাবিত্রে নমঃ। ওম অর্কায় নমঃ। ওম ভাস্করায় নমঃ। ওম ঘৃণী সূর্যায় নমঃ। ওম জবা কুসুম শঙ্কাশম কাশ্যপেয়ম মহাদূতম তমরিম সর্বপাপঘ্নম প্রণতস্মি দিবাকরম। ওম হ্রিম হ্রিম সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওম ঘৃণী সূর্যায় নমঃ। ওম জবা কুসুম শঙ্কাশম কাশ্যপেয়ম মহাদূতম তমরিম সর্বপাপঘ্নম প্রণতস্মি দিবাকরম। ওম ঘৃণী সূর্যায় নমঃ। ওম হ্রিম হ্রিম সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওম সূর্যায় নমঃ। ওম মিত্রায় নমঃ। ওম রাব্বে নমঃ। ওম ভানবে নমঃ। ওম খগয়ে নমঃ। ওম পুষণে নমঃ। ওম হিরণ্যগর্ভায় নমঃ। ওম মারিচে নমঃ। ওম আদিত্যায় নমঃ। ওম সাবিত্রে নমঃ। ওম অর্কায় নমঃ। ওম ভাস্করায় নমঃ। ওম ঘৃণী সূর্যায় নমঃ। ওম হ্রিম হ্রিম সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওম হ্রিম হ্রিম সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওম জবা কুসুম শঙ্কাশম কাশ্যপেয়ম মহাদূতম তমরিম সর্বপাপঘ্নম
প্রণতস্মি দিবাকরম। ওম সূর্যায় নমঃ। ওম মিত্রায় নমঃ। ওম রাব্বে নমঃ। ওম ভানবে নমঃ। ওম খগয়ে নমঃ। ওম পুষণে নমঃ। ওম আদিত্যায় নমঃ। ওম মারিচে নমঃ। ওম সাবিত্রে নমঃ। ওম হিরণ্যগর্ভায় নমঃ। ওম অর্কায় নমঃ। ওম ভাস্করায় নমঃ। ওম দিবাকরায় নমঃ। ওম ঘৃণী সূর্যায় নমঃ। ওম হিরিম হিরিম সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওম হিরিম হিরিম সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওম ঘৃণী সূর্যায় নমঃ। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদূতিম তমরিম সর্বপাপগ্নম প্রণতস্মি দিবাকরম। ওম সূর্যায় নমঃ। ওম মিত্রায় নমঃ। ওম রাব্বে নমঃ। ওম ভানবে নমঃ। ওম খগয়ে নমঃ। ওম পুষণে নমঃ। ওম হিরণ্যগর্ভায় নমঃ। ওম মারিচে নমঃ। ওম আদিত্যায় নমঃ। ওম সাবিত্রে নমঃ। ওম অর্কায় নমঃ। ওম ভাস্করায় নমঃ। ওম হিরিম হিরিম সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওম ঘৃণী সূর্যায় নমঃ। জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদূতিম তমরিম সর্বপাপগ্নম প্রণতস্মি দিবাকরম। ওম সূর্যায় নমঃ। ওম হিরিম হিরিম সূর্যায় সহস্রকিরণায় মনোবাঞ্ছিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওম ঘৃণী সূর্যায় নমঃ। ওম সূর্যায় নমঃ। ওম মিত্রায় নমঃ। ওম
ॐ राब्बेयो नमः। ॐ भानवे नमः। ॐ खगये नमः। ॐ पूषणे नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मारीचे नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सावित्रे नमः। ॐ अर्काय नमः। ॐ भास्कराय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छित फलं देहि देहि स्वाहा। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ सूर्याय नमः। ॐ मित्राय नमः। ॐ राब्बेयो नमः। ॐ भानवे नमः। ॐ खगये नमः। ॐ पूषणे नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मारीचे नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सावित्रे नमः। ॐ अर्काय नमः। ॐ भास्कराय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छित फलं देहि देहि स्वाहा। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ सूर्याय नमः। ॐ मित्राय नमः। ॐ राब्बेयो नमः। ॐ भानवे नमः। ॐ खगये नमः। ॐ पूषणे नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मारीचे नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सावित्रे नमः। ॐ अर्काय नमः। ॐ भास्कराय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छित फलं देहि देहि स्वाहा। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ घृणी
सूर्याय नमः। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ सूर्याय नमः। ॐ मित्राय नमः। ॐ राब्बे नमः। ॐ भानवे नमः। ॐ खगये नमः। ॐ पूषणे नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मारीचे नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सावित्रे नमः। ॐ अर्काय नमः। ॐ भास्कराय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छित फलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छित फलं देहि देहि स्वाहा। ॐ घृणी सूर्याय नमः। ॐ दिवाकराय नमः। जवाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महादूतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ सूर्याय नमः। ॐ मित्राय नमः। ॐ राब्बे नमः। ॐ भानवे नमः। ॐ पूषणे नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मारीचे नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सावित्रे नमः। ॐ अर्काय नमः। ॐ भास्कराय नमः। ॐ घृणी सूर्याय नमः।